छ एक दन। हा, हा। ए मनक्या, भाईपणा माई चाल भाडो राम। ए जीवन भारी आछो मारो राम। मरतू कनाई बी आवच। वा, वा। मरेर काई मोठ वात छेनी। छेनी। पण मरे मरेर तराच। तराच भिया। वा, वा। अरे मरतू तो कनाई आवच। आहा। मरतू तो कनाई आवच। अरे बाप बेटार लढाई वेगी। आहा। झाडेन फाशी खान मर जाईस रे। वा, वा। दोई जणार लढाई वेगी। उंदरेर पुडी खान मर जाईस। केर? उंदरेर पुडी। उंदरे गिंदरेर मालम छे भा आपणेन। हा, कुणस काई छ। खालच नी कधी। येर अनुभव छ काई कोतो। हा, हा। बरोबर छ? हावनी। कदाचित भाई बंदगीर माई लढाई वेगी तो तू वावडीम पडन मर जाईस, काई मोठ वात छेनी। छेनी। पण मरण असो मरची की शिल्लक रेणू वन कच मरण। मरण। मरतू तो कनाई आवच। शाबास। मरतू तो कनाई आवच। कनाई आवच, पण तोन जीवन जगतू आई चाय। आई चाय। जीवन जगतू आई चाय। अरे सुख तो कनाई भोगतू आवच। आहा। सुख तो कनाई भोगतू आवच। कनाई भोगतू आवच, पण तोन दुःख पचातू आई चाय। पचातू आई चाय। बरोबर छ? वा, वा। पिसा टका, आहा, ऐशो आरामेती मनक्या तो ऊंचो वेजावच। वेजावच। अरे धन दौलत पिसा टकाती, आहा, ई मनक्या तो ऊंचो वेजावच। वा। पण तार पग ये जमिनी पर टेकतू आई चाय। टेकतू आई चाय। आहा। अरे मनक्या, ये जीवन सुंदर छ रे। वा, वा, वा। पण तोन जगेर माई रेतू आई चाय। रेतू आई चाय। आहा। कतरा अच्छे तिनी भाई छ, म काई तारीफ करे वाळो मनक्या छेनी, जे छ जोकडे दखावूच। वा, वा, वा। उनूर देखे तो फार मोठे रेवा बिल्डर लोक छो। हावनी। पण हनु वाटेनी भावो। आहा। उनूर हातेट अतरा मजूर विय, अतरा रप्या कमाते विय कर। वा, वा, वा। साधा सिंपल रेहणी वो माणूस छ। हावनी। बरोबर छ? वा। साधी रेहणी। आहा। आणि वो साधी रेहणीर माई, वा, से गाम तांड वस्त माई मळभळताणी, आहा, सेर माई रच वो। हावनी। बरोबर छ? वा, वा, वा। संपत्तीर इस्टेटेर कनाई गर्व घमेंड कनाई वियो कोनी। कोनी। कारण वोनून मालम छ। आहा। वोनून कळच। वो अभ्यास छ। ई अभ्यास छ। छनी। अरे ई देह तो धुळेर छ। छनी। तमा हमारो देह धुळेरो छ। ई धुळेर छ। वा। पण येम सास वदार छ। हावनी। येम सास से वदारीरच। वदार छ। वा। अरे घमेंड कसेन करची मनक्या? वा। आता रेवाळ से किरायेदार छ। छनी। तम हम रेरे छानी, हा, ये किरायेदार छ रे। वा, वा, वा। आपण जाय एम कोईतरी रेवाळो छ। आयच वा। कोई थोडा दन मुक्काम करिये, वोई चले जाय। हा। कोईतरी आतानी रेवाळ छ। वा, वा। ई वात जेन कळगी, हावनी। वो मनक्या सेर माई समानताती वागन चलो। वागच नी। बरोबर छ रवि? वा, वा। करतानी भजन को, हा, लोक ले जाये वटान। आहा। ए मनक्या, हावनी। गला लेर रिये आरती। वा, वा। आछो छी क भला लोक, आहा, करिय वात लारती। जरूर। कदा करच लोक? लार वात करच। लार वात करच। आहा। खाटे पर ले जाव चारी खांदे पर रो। हावनी। आये जायवाळ तार लार लार आयवाळ लोक वात करच। करच। बरोबर चर्चा वच रे। आहा। चर्चा आची वेणू। वेणू। ओसो वागताणी चलदो रे मनक्या। वा, वा। रे जाये तार टालो मालो राम रण। ए जीवन भारी आछो मारो राम। प्रकारेरो जीवन छ। वा। क्षणभंगुर छ, पाणीरो बुडबुडा छ। बुडबुडा छ। कना फुट जाय वोर काई केतु आयवाळो छेनी भिया। छेनी। कारण, आहा, जीवनेर माई आयेछा। वा। जीवनेर माई आयेछा नी। आयेछा। वा, वा। ये जीवनेरो साफल्य वेणू, आहा, सार्थक वेणू, वेणू। येरो हित करताणी चले जावा भिया। वा, वा। नहीं तो दो दिन की जिंदगानी, फिर अंधेरी, फिर रात। अंधेरी रात। छे नी। हा। आहा। काई ते भरोसो, क्षणभंगुर एक प्रकारेर। वा, ई जीवडा छ। ई जीवडा छ, पाणीरो बुडबुडा छ। छे, छे। कना फुगा फुट जाय। गॅरंटी छेनी। येर मात्र गॅरंटी छेनी। छेनी। आज, आहा, बापून जना देखाछा आपण आखीर हुंड्याग। वा। ओरो आदर्श आखीर हुंड्याग दखावछ। हवनी। धुंडेती मळेनी पुण्य। आहा। तोन मन धुंडेती मळेनी पुण्य। पुण्य सेवा करण भेजाणू धन्य। धन्य। तम कती धुंडो। आहा। पुण्य लाभेनी करणू लागच। वा, वा, वा। बरोबर छ? हवनी। ऊ करणू लागच जना कना तरी पुण्य वच। वच। एक दन दान कर दिने तो वेईनी। आहा। वच काई? कोनी। धुंडेती मळेनी पुण्य। पुण्य सेवा करण भेजाणू धन्य। धन्य। वा, वा। पण आज बापू छेनी मंडपेम तो, आहा, ई सारी परिवार आज लागच शून्य। वा, वा। एरो मालक, हवनी, जो घडायो, आहा, जो बणायो, वा, वा, वा। वो मालक मात्र ये सभार माई छे। छेनी। बरोबर छ? हवनी। जेरे भरोसे पे ई वैभव निर्माण वियो, वियो। वो बाप मात्र आज हमार माई छेनी। छेनी, छेनी। कारण, आहा, साल मीना भर वेला कर। साल मीना भर। साल मीना भरन वेला करन मांडो रे संसार, वो बापेरो फिटेनी उपकार। ये शरीरेर, अरे भाई, चामडेर जोडा सिडन बापेरे पगेम नाकू करन को, वा, वा। तरी मात्र ऋण फिटेनी रे। बरोबर छ? जन्मच कोनी दिनो। वा, वा, वा। हमार से जडन घडन करताणी गोच। गोच। ऐशो आराम हमार सारू एक प्रकार मेलगोच कर। मेलताणी चलगोच रे भिया। वा, वा। वो बापेरो उपकार फिटे कोनी। वो याडीरो ऋण फिटे कोनी। कारण, वा, आयो हरी गोदेम वठायो। फिर जन्म तोर दुनिया बताए। बोल, बोल। समझो कोनी समझ समझाए। आहा। पगे पगे मा तोन जताए। बाबा। अरे आंसू भरन रवेला। दिने जलम। वा, वा। दिने जलम दुनिया बताए। बताए। कुण बताए? याडी बाप। याडी आणि बाप। आहा। दिने जलम तोन दुनिया बताए, आयो हरी वा। गोदेम वठाए। वठाए। समझो कोनी। समझ समझाए। तोन समझ समझाए, पण पगे पगेम तोन जताए। जताए। जताए वाळो ब्रेकर कुण छ? हा, वो बाप। वो बाप छ। छेनी। हा, आहा। हमेन आछी वाटेती लगाए वाळो वो बाप छ। बाप छ। वा। अरे भलार कंती हमने एक प्रकार होटो फेरे वाळो बाप छ रे भिया। वा। बरोबर छ रवि? आहा। अब आसू भरन वेला करन मांडे रे संसार। संसार, वोंदूर फिटेनी उपकार। उपकार। करन मारे भजने पर हमारो भिया रामराव मामा चव्हाण, मामा का केरो छू, कारण मारो माम कुळ छ रे बा। वा, वा। चव्हाण। तो मेन केदू म। आहा। कारण मा रामराव मामार समुती, चव्हाण वोर समुती 50 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण साल मीना भरन। देखो कोनी, वा। शियाळो उंदाळो। आहा। अरे देखो कोनी शियाळो उंदाळो, कोनी आयो रे कामेर कटाळो। ओन कामेरो कटाळो। वा, वा। अरे वय वेगी, आहा। तरी मात्र बॅटरीक रो मत रो। वा, वा, वा। पगेम चप्पल रो जोडा रो, आहा। या मत रो, आवनी। तरी टाइम बेटाइम न देखता शेतीर माई गो र। गोच। हा? आवनी। वो शेतीर सोकारी किदो, रखवाळी किदो। वा, जागल किदो। पण तोन मात्र मेलो कोनी। आहा। कोण? बाप। वो बाप। वा। तार सार बाप, आहा। जीवडान बाळो, वा। मत खायेस वोंदूती टाळो। आहा। सो तार जीवेन बाळेवाळो वो बाप छे। वो बाप छे रे। छे नी। जेरे हुडियांग सूर्य सुद्धा वा, वा। नतमस्तक वेजाव छे। आहा। वो बाप छे। अन वो बाप मात्र आज हमेन मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। कारण वा। बोले चालेरो, आहा। तोन शिकाये, आहा। रुकी गाडी आंग धकाये। वा, वा। नातो वतायवाळो बाप। छेनी। बरोबर छ, प्रेम जोडेवाळो बाप। आहा। हमनेन वाट वतातानी चलगो। वावनी। वेगो मोठो। वा। वाया करन लाये। आहा। घरेरी चाबी तोन झलाये। वा, वा। ये घरेर चाबी झलातानी चलगो। आवनी। बरोबर छ? वा। येर जबाबदारी आपणे पर नाकतानी चलगो। आहा। अरे सोता कडेर किल्ली आपणे हाते माई देतानी चलगो भिया। देख होटो भरन रे वेला। वेला भरन रे वेला। ए याडी बापे पर घालेस ध्यान, मत भुलेस लारेर दन। दर दर हिंडे वो वन वन, मत दुखायेस वोंदुरो मन। अजय अर्जुन जाधव, ओर सामुती 51 रुपया, मंडळेन 51 रुपया दिनो, धन्यवाद छे। अर्जुन भिया थावरा जाधव बापुरो बेटा, ओर सामुती सुद्धा हमार श्रावण भाऊन 51 रुपया देणगी मळत, धन्यवाद। आणि शिवाजी भिया जाधव, ओर सामुती सुद्धा श्रावणेन 51 रुपया देणगी मळच, ओर बद्दल धन्यवाद छे। करतानी भजन को। वा। ए मनक्या याडी बापे प रकाडेस ध्यान, मत भुलेस वो लारेर दन। वा, वा। जे झोपडीर माई बाप पालन पोषण किदो। किदोच। बरोबर छे रवि? आहा। जे भूको तरसो दन काढो, वा, वा। वो दनेन भुलेस मत। आहा। मत दुखायेस, वा। वोंदुरो मन, आहा। तार सार वो तो हिंडे वन वन। वा। पण बाप चलगो छोडन। मरन। वा, वा। बाप चलगो मरन, वेला करन मांडे रे संसार। वोंदुर फिटेनी उपकार। उपकार। हा, मोटो बेटा हमारे बापुरो प्रकाश भिया थावरा जाधव, ओर सामुती सुद्धा मंडळेन 50 रुपया देणगी दिनो, ओर बद्दल धन्यवाद। करन साल मीना भरन रे। ए साल मीना भरन रे। ए तार तो देवा मरे म भजेस, याडी बापेर घरे। तीन भजन को। अरे मनक्या, अरे जीवनेर माई आयेची तो चालतो देव। शाबास। मनेम भजेस आणि याडी बापेन घरेम पूजेस। पूजेस। लोकू हुडियांग धोकेपेक्षा तू कत धोकरो छी तारो तोन मालम आणि वो याडी बापेन मालम। मालम। बरोबर छ? हावनी। देखावा करेपेक्षा खर सेवा करेर जर तयारी विय, हा, घरे। वोन देखणो गरज छेनी। वा, वा। कारण भक्त पुंडलिक एकांतेर माई। शाबास। कत? एकांतेर माई। वा। याडी बापेर सेवा करतो करतो भगवाने तान ध्यास लागो। हावनी। भगवान सुद्धा भक्त पुंडलिके सार ओर सेवा देखेन आवच रे। वा, वा। बरोबर छ रवी? हावनी। कारण चालतो देव मनेम भजेस, याडी बापेन घरेम पूजेस। घरेम पूजेस। वा। जगेन देखन मत लाजेस। वा। अरे केरो अनिल, अब वो सेवाम लागेस। लागेस। बरोबर छ रवी? वा। लाग वंदुरे चरण, वेला करन मांडेर संसार, वंदुरो फिटेनी उपकार। वा। हा। असे प्रकारेरो जीवन। आणि ये जीवनेर माई चार दनेरे आयुष्येर माई भियाव आपणेती व जकोण सेवा करेरो प्रयत्न करो। दुबारी घडी मळेवाळ छेनी। हा, जना जना हम देखिया सेवा करतो, हमारी संतती हमनेन एक दन देखेवाळी। आपणेन देखेवाळ छ, वोरो अनुकरण वो सुद्धा जीवनेर माई करेवाळ छ। आज आपण एक हातेती कर्या तो दी हातेती आपणी औलाद आपणी सेवा करेवाळ छ। बरोबर छ? जेदन याडी बापेन धोको दिया, जेदन याडी बापेन आपण दुखाया, ओती हजारो पटेती आपणेन आयवाळी पिढी, आयवाळी औलाद आपणेन दुखायवाळ छ। कारण व्याजे सहित आपणे कनती वसूल करलेवाळ छ भिया। ये वात न वोरसार हमेन मोठी भक्ती कोनी साधती विय। हमाती ध्यान धारणा कोनी वेतो विय। हमार प्रकाश भियारो साडभाऊ छ। हा, सावरगाव मुंडेवाळो हमारो महाराज छ, दगडू बापू चव्हाण, ओर सामुती सुद्धा एक आशीर्वाद करताणी मन 21 रुपया देणगी दिनो, एक शाबासकी करताणी। एक भजनेरो कार्यक्रम लूचू आणि पछ लगेच आपण उजवाला बोलेवाळा छ का बापू? अकोलावाळो बोलेवाळा छ। कोण बोलेवाळा छ? उज्ज्वला। हा, उज्ज्वलार विय, पछ साहेबेर वेजाय, बापूर वेजाय। आजी आपण आपणे आपणे माई आपण काई वेगो तरी 4 वाजेताण भजन तोडा कोनी आपण। ई बी एक नियम लगावा आपण। काई करू मारे रे बलराजे। कारण ये भजने पर श्याम हिरामन राठोड वोर सामुती 50 रुपया, संतोष भाई हिरामन राठोड, ये दोईर भाई सामुती 5151 रुपया देणगी दिनो, ओर बद्दल धन्यवाद। कारण काई करू मानेनी मन र, मन देद देद आसरो तारे कन। केरो आसरो? वोरो आसरो। आणि वोर जर आसरो मळगो, बाल बी बाका वेईनी भिया। पण आसरो वोरो लागच। इम्मन थांबेली जागे पर। ओन लागेनी। मन विचलित छ रवी। वा। मन ई स्थिर रेनी। ई चंचल छ। ई चंचल छ। आई मन ई मोकाट छ। आणि करन संत महात्मा के, मन तो है किस विध में समझाऊं। समझाऊं। वा, वा। घोड़ा हो तो लगाम लगाऊं। वा, वा, वा। मुंह पर जी न खसाऊं। खसाऊं। ई जर घोड़ो र, हा, ओन लगाम लगाना केवळ रुक लागो। आवनी। मन तो है किस विध में समझाऊं। समझाऊं। वा, वा। अरे हाथी हो तो ऐरन घड़ाऊं, ऊपर बैठ के अंकुश चलाऊं। अंकुश चलाऊं। वा। ये हाथी भी जर, हा, ओर पुटे पर बेसतानी वा, अंकुशेर वार। अंकुशेर वार मारे वाळरू। हा। पण ई मन कसो छ? मानेनी। मानेनी। वा। मन, हा, ई मरेनी। वा। पण मात्र मुरे शिवाय रेनी। रेनी। वा। ई मन मुरालेर विय तो। हा, ये संगतेर माई। योगानंद महाराजेर कन जो। वा, वा। मन मुरालेर विय, हा, चैतन्य लक्ष्मण बापूरे दरबारेर माई जो। जो। ये मनेन मुरालेर विय तो मंदिरेम, भागवतेम, कीर्तनेम जो, भजनेम जो र। वा, वा, वा। ई मन मुरजावच। मुरजावच। बरोबर छ? हा, हा। असो मन मारो भारी खेलाडी। आहा। आणि वाटे परोको मारी गाडी। बोल, बोल, बोल। आणि सतावत रात जरा। ए मारे रे मारो ई मन रे। ए याडी बाबा जाणे री भेद भाई। कोणी आई रखदार, बणगो कसाई। ए येरिया ते तेरी चाकर। याडी बाप जाणेनी भेन बाई। याडी बाप जाणेनी भेन भाई, कोणी आई र कदर बणगो कसाई। ई कसाई भी बणजावच, ई दुश्मन बणजावच, ई आछे मनक्यारो खून भी कर नाकच रे। ई मन, आणि ई मन जर एक प्रकारे ताबेम रेगो, ई मन साधू भी वेजावच। ई मन असो छ, ई मन संग्रामी बणजावच। ई मन साधू बणजाव, वैरागी बणजावच। मन कपटी बी छ। मन कपटी छ, मन लोभी छ। कारण येर आचे छेईचा गणर, दे द, दे दासरो। कारण केरो अनिल म आऊ शरण। आहा। सुखात प्रभु जन्म मरण। बोल, बोल, बोल। कोणी फिटा तारो मन ऋण। कारण ये भजने पर हमार सौभाग्यवती जनाबाई श्याम राठोड ये माऊलीर समुती 50 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण हे नरभेदी निराकारी।